जेकर असें एमएसपी हटानी गै होंदी, तां स्वामीनाथन कमेटी दी रिपोर्ट लागू गै की करदे भाई? एह् साढ़ी सरकार एमएसपी गी लेइयै इन्नी गंभीर ऐ जे हर बारी बुआई थमां पैह्ले एमएसपी दा ऐलान करदी ऐ। जेकर कानून लागू होने दे बाद बी एमएसपी दी घोशना होई, एमएसपी उप्पर सरकारी खरीद होई, ओकड़ी मंडियें च होई, तां कोई समझदार इस गल्लै गी स्वीकार करग जे एमएसपी खत्म होई जाग? ते इस करियै में आखना जे एह्दे कोला बड्डा कोई झूठ नेईं होई सकदा, एह्दे कोला बड्डा कोई षड्यंत्र नेईं होई सकदा। ते इस करियै में मुल्ख दे हर इक करसान गी एह् विश्वास दोआन्ना जे पैह्ले जि'यां एमएसपी दित्ती जंदी ही, उ'आं गै दित्ती जंदी रौह्ग। एमएसपी ना बंद होग, ना समाप्त होग। पिछली सरकार दे समें कनक उप्पर एमएसपी ही 1400 रपेऽ फी क्विंटल। साढ़ी सरकार फी क्विंटल कनक उप्पर 1975 रपेऽ एमएसपी देआ करदी ऐ। पिछली सरकार दे समें मुंजी उप्पर एमएसपी ही 1310 रपेऽ फी क्विंटल। साढ़ी सरकार फी क्विंटल मुंजी उप्पर करीब 1870 रपेऽ एमएसपी देआ करदी ऐ। पिछली सरकार च बाजरे उप्पर एमएसपी ही 1520 रपेऽ फी क्विंटल। साढ़ी सरकार बाजरे उप्पर फी क्विंटल 2640 रपेऽ एमएसपी देआ करदी ऐ। पिछली सरकार दे समें मसरें दी दाल उप्पर एमएसपी ही 1950 रपेऽ। साढ़ी सरकार फी क्विंटल मसरें दी दाल उप्पर 5100 रपेऽ एमएसपी देआ करदी ऐ। पिछली सरकार दे समें छोलें उप्पर एमएसपी ही 3100 रपेऽ। साढ़ी सरकार हून छोलें उप्पर फी क्विंटल 5100 रपेऽ एमएसपी देआ करदी ऐ। पिछली सरकार दे समें तूर दाल उप्पर एमएसपी ही 4300, 4300 रपेऽ। साढ़ी सरकार तूर दाल उप्पर फी क्विंटल 6000 रपेऽ एमएसपी देआ करदी ऐ। पिछली सरकार दे समें मुंगी दी दाल उप्पर एमएसपी ही 4500 रपेऽ फी क्विंटल। साढ़ी सरकार मुंगी दी दाल उप्पर करीब 7200 रपेऽ, 7200 रपेऽ एमएसपी देआ करदी ऐ। साथियो, एह् इस गल्ला दा सबूत ऐ जे साढ़ी सरकार एमएसपी समें-समें उप्पर बधाने गी लेइयै किन्नी तरजीह् दिंदी ऐ। एमएसपी बधाने दे कन्नै गै सरकार दा जोर इस गल्लै पर बी रेहा ऐ जे मते कोला मते अन्न दाने दी खरीददारी एमएसपी उप्पर गै कीती जा। पिछली सरकार ने पं'जें ब'रें च करसानें थमां लगभग 1700 लक्ख मीट्रिक टन मुंजी खरीदी ही। आंकड़े चेता रक्खेओ, साढ़ी सरकार ने अपने पं'जें ब'रें च 3000 लक्ख मीट्रिक टन मुंजी करसानें थमां एमएसपी उप्पर खरीदी ऐ, करीब-करीब दूना। पिछली सरकार ने अपने पं'जें ब'रें च करीब 3.75 लक्ख मीट्रिक टन तिलहन खरीदेआ हा। साढ़ी सरकार ने अपने पं'जें ब'रें च 56 लक्ख मीट्रिक टन एमएसपी उप्पर खरीदेआ ऐ। 2014 थमां पैह्ले दे पंज ब'रे, उं'दे पंज ब'रे, छड़े 1.5 लक्ख मीट्रिक टन दाल गै करसानें थमां खरीदी। साढ़ी सरकार ने करसानें थमां पैह्ले दे मुकाबले 112 लक्ख मीट्रिक टन, में परतियै बोलना, 112 लक्ख मीट्रिक टन दाल एमएसपी उप्पर खरीदी ऐ। सोचो, 1.5 लक्ख उं'दे जमाने, अज्ज अस सिद्धे लेइयै 112 लक्ख मीट्रिक टन। उ'नें लोकें अपने पं'जें ब'रें च दाल पैदा करने आह्ले करसानें गी किन्ना रपेआ दित्ता? 650 करोड़ रपेऽ। साढ़ी सरकार ने केह् कीता? असें करीब-करीब 50,000 करोड़ रपेऽ दाल पैदा करने आह्ले करसानें गी दित्ते न। हाल च गै इक थाह्र पर मुंजी पैदा करने आह्ले करसानें मिलियै इक चौल कंपनी दे कन्नै समझौता कीता। एह्दे कन्नै उं'दी आमदन 20% बधी ऐ। इक होर थाह्रै पर आलू दे 1000 करसानें मिलियै इक कंपनी कन्नै समझौता कीता ऐ। इस कंपनी ने उ'नेंगी लागत च 35% मते दी गारंटी दित्ती ऐ। इक होर थाह्रै दी खबर में पढ़ा करदा हा, जित्थै इक करसान ने खेतर च लग्गी दी मर्च ते केला सिद्धे बजार च बेचेआ तां उसी पैह्ले थमां दूनी कीमत मिली। तुस मिगी दस्सो, मुल्ख दे हर इक करसान गी एह् लाह्, एह् हक्क मिलना चाहिदा जां नेईं मिलना चाहिदा? करसानें गी छड़ा मंडियें कन्नै बन्नियै पिछले द्हाकें च जेह्ड़ा पाप कीता गेआ ऐ, एह् कृषि सुधार कानून ओह्दा प्राश्चित करा करदे न। कृषि सुधारें कन्नै जुड़े दा इक होर झूठ फैलाया जा करदा ऐ, एपीएमसी यानी साढ़ी मंडियें गी लेइयै। असें कानून च केह् कीता ऐ? असें कानून च करसानें गी आजादी दित्ती ऐ। मंडियें दे अलावा करसान चाहियै बी अपनी फसल कुतै होर नेईं बेची सकदा हा। नमें कानून च असें छड़ा इन्ना आखेआ ऐ जे करसान जेकर उसगी फायदा नजरी औंदा ऐ तां पैह्ले आह्ला लेखा जाइयै मंडी च बेचै, ते बाह्र उसगी फायदा होंदा ऐ तां मंडी दे बाह्र जाने दा उसगी हक्क थ्होना चाहिदा। उसदी मर्जी गी। क्या लोकतंत्र च मेरे करसान भ्राऽ गी इन्ना हक्क नेईं होई सकदा ऐ? हून जित्थै करसान गी लाह् मिलग, उत्थै ओह् अपनी उपज बेचग। मंडी बी चालू ऐ, मंडी च जाइयै बेची सकदा ऐ। जेह्ड़ा एह् पैह्ले हा, ओह् बी करी सकदा ऐ। करसान दी मर्जी उप्पर करग। नमें कानून च साढ़ी सरकार ने फार्मिंग एग्रीमेंट दे दरान करसान गी सुरक्षा देने आस्तै कानूनी प्रावधान कीते न। असें तैऽ कीता ऐ जे फार्मिंग एग्रीमेंट च सभनें थमां बड्डा हित जेकर दिक्खेआ जाग तां करसान दा दिक्खेआ जाग। असें कानून मुजब तैऽ कीता ऐ जे करसान थमां एग्रीमेंट करने आह्ला अपनी जिम्मेदारी थमां नस्सी नेईं सकग। जेह्ड़ा करसान गी उ'न्नै वायदा कीते दा होग, ओह् स्पांसर करने आह्ले गी, उस भागीदार गी, उसगी पूरा करना गै होग। जेकर नमें करसान कानून लागू होने दे बाद किन्नी मिसालां सामनै आवा करदियां न, जित्थै करसानें अपने इलाके च एसडीएम अग्गें शकैत कीती ते शकैत दे किश गै दिनें दे अंदर करसानें गी अपना बकाया मिली गेआ। साथियो, फार्मिंग एग्रीमेंट च छड़ी फसलें जां उपज दा सौदा होंदा ऐ। जिमीं करसान दे गै कोल रौंह्दी ऐ। एग्रीमेंट ते जिमीं दा कोई लैना देना नेईं ऐ। कुदरती आपदा आई जा तां बी एग्रीमेंट दे मताबक करसान गी पूरे पैसे मिलदे न। जेकर अज्ज मुल्ख दी सभनें सियासी पार्टियें दे पराने घोशणा पत्र दिक्खे जान ते उं'दे पुराने बयान सुने जान, पैह्ले जेह्ड़े मुल्ख दी कृषि व्यवस्था सांभा करदे हे, उ'नें महानुभावें दियां चिट्ठियां दिक्खियां जान, तां अज्ज जेह्ड़े कृषि सुधार होए न, ओह् उं'दे थमां बक्खरे नेईं हैन। उ'नेंगी पीड़ इस गल्लै थमां नेईं ऐ जे कृषि कनूनें च सुधार की होआ। उ'नेंगी पीड़ इस गल्लै च ऐ जे जेह्ड़े कम्म अस आखदे हे पर करी नेहा सकदे, ओह् मोदी ने कि'यां कीता? मोदी ने की कीता? मोदी गी एह्दा क्रेडिट कि'यां मिली जा? में सभनें सियासी पार्टियें गी हत्थ जोड़ियै आखना चाह्न्नां, तुस सारा क्रैडिट अपने कोल रक्खी लैओ। तुं'दे सभनें पराने घोशणा पत्रें गी गै क्रैडिट दिन्ना। मिगी क्रैडिट नेईं चाहिदा। मिगी करसान दे जीवन च असानी चाहिदी, समृद्धि चाहिदी, करसानी च आधुनिकता चाहिदी ऐ। तुस मेह्रबानी करियै मुल्ख दे करसानें गी बरगलाना छोड़ी देओ, उ'नेंगी भलेखे च पाना छोड़ी देओ। तुस इक बारी फ्ही सोचो, जेह्ड़ा होआ गै नेईं ऐ, जेह्ड़ा होने आह्ला गै नेईं ऐ, ओह्दा भरम ते डर फैलाने आह्ली जमात थमां तुस सोह्गे र'वो। इ'नें लोकें म्हेशां करसानें कन्नै धोखा गै कीता ऐ। सरकार दे इ'नें जतनें दे बाद बी जेकर कुसै गी कोई शैंका ऐ, तां अस सिर झुकाइयै करसान भ्राएं दे अग्गें हत्थ जोड़ियै बड़ी गै विनम्रता दे कन्नै देसै दे करसानें दे हित च उं'दी चैंताएं दा हल करने आस्तै हर मुद्दे पर गल्ल करने गित्तै त्यार आं। देसै दा करसान, देसै दे करसानें दा हित साढ़े आस्तै सभनें शा उच्ची प्राथमिकताएं चा इक ऐ।